कारवार न्यूज तुमगेले स्वागत करता. गणेश चतुर्थी सगळकडेन खूप उमेदीन आणि विजृंभणेन आचरण केले. बुधवार आणि ब्रेस्ताराक जास्त घरात श्री गणेश मूर्ती दवन पूजा भजन तसेच धार्मिक विधिविधान पूर्ण करचे बरोबर ब्रेस्तार सांजेचेर श्री गणेश विग्रह उदकात विसर्जन केले. पण काही लोक 5 दिवस 7 दिवस 9 दिवस 11 दिवस असे श्री गणेश मूर्ती दवन पूजा करतात. सार्वजनिक गणेश उत्सव समितीचे 11 दिवसपर्यंत श्री गणपती मूर्ती प्रतिष्ठापन करून पूजेचे एक पद्धत. बुधवाराक सकाळी श्री गणेश मूर्ती वाजवून सजवून घरात हाण प्रतिष्ठापन केले आणि घुमटा नादात आरती सांगून पूजा केले. तसेच ब्रेस्ताराक महापूजा करून न्हंयत समुद्रात तळ्यात भाईत विसर्जन केले. गणेश चतुर्थी निमित्तान घरात गणपती पुजयिल्ले भक्तान फुगडी मांड असे उमेजकन दाखयले. गणपती देवळा गणपती वास आम्ही दोघी बहिणी एक दोन दोन तीन चार बाबाई साफणी काल माझं वेणी वेणी गेली सुटून काल सांगू पैसे मिळू हांडीर घागर माथ्यार चुंबळ हांडीर घागर माथ्यार चुंबळ माथ्यार चुंबळ सखूबाई माथ्यार चुंबळ सखूबाई घागर घेतली मधीसी घागर घेतली मधीसी कारवार तालुक्याच्या खूप कडेन सार्वजनिक गणेशोत्सव आचरण केले. गेल्ले काही वर्साच्यान करत येयले गणेश चतुर्थी सार्वजनिक आचरण ह्या वर्साक बी परत पळोवंक मेळ्ळे. गेल्ले 2 वर्स कोविडा लागून श्री गणेश चतुर्थीक उमेद ना आशिल्ली. धार्मिक पद्धत पूर्ण करून गणेश चतुर्थी आचरण केले. पण ह्या वर्साक श्री गणेश चतुर्थी विजृंभणेन आचरण केले. कारवार तालुक्याच्या जास्त भागात सार्वजनिक गणेशोत्सव आचरण करत असतात. त्यापैकी काही गणपती मूर्ती कारवार न्यूज तुमच्या खातीर घेऊन येयला.
श्री गणेश चतुर्थी आचरण करचे घरात अलग अलग अलंकार करचे सहज, पण काही लोकांनी ह्या वर्साक गणेश चतुर्थीक एक अलगच कल दाखयला. कारवार तालुक्याच्या हणकोण हांगा पांडुरंग नायक कुटुंब हेमी श्री गणेश मूर्ती प्रतिष्ठापन करून फळावळीन अलंकार केला. काही लोक रंगाचे कागद, पताके आणि विद्युत दीप लावून घेऊन अलंकार करतात, पण ह्या कुटुंबान फळावळीन अलंकार केला. फळावळ म्हणल्यार फळां, भाजीपालो असे अलग अलग फळां आणि अलग अलग भाजीपालो लावून अलंकार केला. पांडुरंग नाईक कुटुंबाचे सदस्य अन्य राज्यात अलग अलग प्रदेशात रावतात, पण वर्साक एक वेळा गणेश चतुर्थी निमित्यान सगळेजण एकत्र जावन घेवन श्री गणेश चतुर्थी विजृंभणेन, उमेजीन आणि भक्तीन आचरण करतात. हणकोण श्री सातेरी देवीलो वार्षिक जात्रा महोत्सव सप्टेंबर 3 तारखेक सुरू जावन सप्टेंबर 9 तारखेक समाप्त जातलो. वर्साक 7 दिवस मात्र देवस्थानाचे दार उघड रावचे आणि देवीले दर्शन भाग्य मेळचे. कारवार तालुक्याच्या हणकोण श्री सातेरी देवीलो जात्रा महोत्सव सप्टेंबर 3 तारखेच्यान सुरू जाता. सप्टेंबर 3 तारखेक मध्यरात्री देवस्थानाचे गर्भगुडीचे दार उघडतले आणि सप्टेंबर 4 तारखेक कुळावी भक्त लोकांक धार्मिक विधिविधान पूर्ण करूक हो दिवस राखून दवरिल्लो उरतलो. सप्टेंबर 5 तारीख सकाळी 8:30 ते सप्टेंबर 9 तारीख सांजेर 5 पर्यंत सार्वजनिकाक श्री देवील दर्शनाक आणि सेवाक अर्पण करूक अवकाश उरतलो. सप्टेंबर 6, सप्टेंबर 7 आणि सप्टेंबर 8 तारखेक अन्नदान आसा. अन्नदान सकाळी 10 ते सांजेचेर 4 वाजतापर्यंत उरतले. तशेंच सद्दी सांजेचेर 7:30 ते 9 पर्यंत भजन कीर्तन कार्यक्रम आसा. रात्रीन 9:30 वाजता देवीली पुजा जातली अशें देवस्थान कमिटीचे अध्यक्ष उल्हास नायक हेमी सांगलात. श्री सातेरी प्रसन्न श्री सातेरी देवीचो वार्षिक उत्सव म्हळ्यार नव्याचो वार्षिक उत्सव ह्या वर्साक 3 तारीख ते सप्टेंबर 9 तारीख म्हळ्यार सप्टेंबर 3 ते सप्टेंबर 9 तारीख म्हळ्यार चलतलो. आनीक 4 तारीख ही दिवस हो कुळावी साठी राखीव आसा. त्या दिवस भायले कोणाला कसली सेवा आमी स्विकारनात. पब्लिकासाठी 5 तारीख ते 9 तारीख म्हळ्यार 5 तारखेक सकाळच्या 8:30 ते सांजे वेल्या 7:30 म्हळ्यार प्रत्येक सेवा घेतली आणि रात्रीन 9:30 देवीली पुजा जातली. त्यानंतर खंयची सेवा चलची ना. तशेंच 3 दिवस वेगळे वेगळे गांवचे 3 भजन जातली. 7:30 ते 9 वाजता म्हळ्यार भजनाचो प्रोग्राम चलतलो. आनीक ह्या वर्साक कोवीड ना जाल तरी प्रत्येकट्यान कोविडाचे काळजी घेवची. प्रत्येकट्यान येता आसतना देवस्थानाक मास्क घालून येवची ही कमिटी तर्फे तुमकां सगळ्याक विनंती. आनीक जास्तीत जास्त लोक येवन घेवन देवील्या कृपेक पात्र जावची ही हांव तुमचे कडेन कळकळीची विनंती करता. धन्यवाद. आयज इतलोच न्यूज मुखार न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.